घी में रोटी बोर के खाए के नसीब ना बा। काहे से कि हमनी सब गरीब आदमी बानी। हमन के उतना औकतिये नइखे बा घी में रोटी बोर के खाए के। त कहाँ से घी में रोटी बोर के खाल जाए। हमनी सब तो डालडा चाट के काम चलाई न जाए। काहे से कि हमन के लिए घी डालडा ही बा। और डालडा से के मॉडल से घी रहाला त गांव में लोग घी समझ के डालडा खाले। और वह कंडीशन हमरा ऊपर गुजरा था। काहे से भाई हम गरीब आदमी बानी नु। हमरा घी खाए के औकात नइखे। कोनो बड़ाई ना करे के बा। ठीक बा आप लोग तो जनते बानी या। और घरे ना रहब जब कंपनी के छुट्टी बा त घरे ना रही त कहाँ ससुरारी जाके घूमी हैं। बोला घरे रहब भी जरूरी बा। घरे अइबा ना बोलम जे बहरवा से त दिलवा लगा ले।